आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हूँ सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त एदे आज थोड़ा सनकेरहा आ गे हन, अभी 9 बजत हवे। कल जेन खेत के लगभग चार ठी खेत के धान के करपा ला बोझा बांधे रहेन अउ पार म निकाले रहेन, तेला डोहारे बर। अब एदे हमर आघू म खेत गोसइया, घर गोसइया, धान गोसइया मन जात हें अउ संगी मन जात हें, जेन डोहारे लागही तेन मन। अउ एदे रद्दा बनावत जात हें। जहाँ देख सकत ह, मुहई म पानी हवे, अउ जहाँ हमला दिक्कत जही। ए जहाँ अतिकन झुन झकाड़ हे, तेला एदे सगा मन बनावत जात हें, तेन म हमला दिक्कत मत होय करके। संगवारी हो, हमार एदे 11 ठी बोझा अउ बाँच जही, ट्रैक्टर बोझा, मतलब छोटे-छोटे। दू झी आवत हन, त मतलब एक झिला छः ठी आही, एक झिला पाँच ठी, तहाँ चारों खेत के बोझा डोहरा जही। अउ डहर ट्रैक्टर भरत हें दू झी मन। अउ संगवारी हो, एदे खुद खेत गोसइया मन, धान गोसइया मन बोझा फेंकत हें। अउ एदे बनिहार रहिन मोर संगी, तेन मन राजत हें ट्रैक्टर म। अब आज के धान डोहरई सिरा गे, ओदे लगभग पाँच ठी बोझा अउ बाँच गे हवे ट्रैक्टर म भरे ला। त फिर घर जाबो, फिर खाली करब, फिर दूसरे काम बूता देखब। आज बिहन ह ले आ गे रहेन, त ए नहीं तो आज दिन भर ले ले रथे, जब दू ठी काम हो जाही, अभी धान ह डोहरा जाही त। संगवारी हो, एदे अभी बिसोवत हन त बिही ला हवें, त इसने आप मन के गाँव तरफ धान लुए डोहारे जथे त बिही ला रथे कि नहीं? आंसो के साल म मतलब बढ़िया नी फरे हवे अउ बढ़िया नी कोरा पा हवे। अब एदे बिही के साथ म नून मिर्चा एतका मजा आथे नून मिर्चा के साथ म खाए म। त अभी एक जगह ला खा के आके देख के दूसरइया जगह हन। मैं ह तो पाछू लुए लाएंव, काबर कि मैं ह धान डोहारे गे रहेंव दूसर घर के म। संगवारी हो, एदे देख सकत हा, हमार घर के बारी म दाई हर पलिया म एदे मिर्चा लगा हवे, तेखर टाठा टाठा म एदे चना घलोक लगा हवे। त हल्का फुल्का फूले बर शुरू हो हे। त आप मन के गांव तरफ मतलब अइसन हे, लगाथा के नहीं, जइसे पलिया वलिया बना रथा, तेन म एक साथ म कई ठी चीज लगा रथा के नहीं। अउ एदे बड़खा मटर घलोक लगा हे दाई ह, अउ पलिया म एदे लाल भाजी अउ बड़खा सरसों भाजी घलोक लगाए हवे। अउ एदे मिर्चा मन फूले ला शुरू हो गे हवे। त अइसन हे, आप मन के गांव तरफ करथा कि नी करा? अउ पलिया के बीच बीच म एदे भांटा घलोक लगा हवे। त एहा मतलब मिर्चा ह मर जही त भांटा हर बाढ़ही त फरही फूलही त खाए ला मिलही करके लगा हवे। अउ एदे मतलब एदे जहाँ पलिया म दाई हर प्याज थरहो रहिसे त बढ़िया नी जाम पइसे, काहे कि अपन घर म लगा रहिहा त जिसना पइहा तिसना लगा लइहा। त मतलब पानी बादर ल नी सहे असन करे, त पानी बादर पा दिस त लगथे, नहीं तो 20 रुपया के ला रहनी त बढ़िया जामे रहे म घन रथे। अउ खरीद के लगइहा त मतलब महंगा लगाथे, खरीदिहा त जादा कीमत बोलथे प्याज गांछी के, ओखरे ले थरहो हवे, तेन बढ़िया नी जाम पइसे। त एदे दूसरइया पलिया म घलोक थरहा दे हवे। त आप मन के गांव तरफ इसने थरहा दे रथा कि नी दे रहा, कि बाजारी ले खरीद के लगाथा कि लगाबे नी करा प्याज वगैरह। अउ एदे ढेखरा दे हवे बड़खा पताल, मतलब टमाटर ल दाई हर, काहे ढेखरा म चढ़ जाथे त बढ़िया फल फरथे, फूलथे। अउ भियां म रही त आधा बड़खा पताल मन सर जथे, अउ इसने ऊपर म रही त बढ़िया साफ सुथरा रथे, सुग्घर रथे, अउ हल्का फुल्का आप मन ला दिखाई देवत होही, छोटे छोटे गिचिया धर डारे हे, मतलब फरे ला चालू होवत हे अउ फूल धरे हवे। अउ ए ढेखरा म हवे सेमी के नार, फेर अभी फूले फरे ला शुरू नइ हो हवे। अउ कतका घमघम ले हरियर सुग्घर दिखत हवे। आप मन के गांव तरफ अइसनहे लगा रथा कि नइ लगा रहा, के बजारे ले खरीद के खथा। अउ अभी मतलब एहा फूले फरे ला चालू नइ होए, फरे ला चालू हो जाही तब पता चलही। मतलब कई ठी सेमी होथे, एक ठी ह छोटे सेमी होथे, एक ठी ह चितकबरी, एक ठी लंबा, तब पता नहीं कोन सेमी आय। संगवारी हो, एदे चूल्हा म का चढ़े, देखा, बतावा का चीज हो सकत हे। त ए हरे, का बोलथे, लौकी के हलवा ए। त एहा अभी पूरा हलवा नइ बने हे, एला हमन दूसरे घर ले ला रहेन लौकी ला। ओखर बाद में भांचा भांची छोले हन, तहाँ फेर मंजनी म मांजे हन, तहाँ दीदी हर करहइया म पानी करके उसनिस हे, मतलब उबालिस हे, उबाले के बाद, उतारे के बाद मतलब पसा दे हे, तहाँ फेर पानी ला डबकइस हे, तहाँ निचो निचो के लौकी ला करहइया म एदे डाले हे, मतलब छोलल लौकी ला। एखर बाद एदे पिसान सानत हे, ओला बढ़िया गाढ़ा करी के, तहाँ एला डालही करहइया म, तहाँ करहइया म एमा मतलब डाले के बाद उतरौती होही तेतका टाइम म शक्कर, दूध डालही। त आप मन के गांव तरफ अइसनहे हलवा बनात हे कि नहीं, लौकी वगैरह के? एक आध बार खा हा कि नहीं, खा हा त कइसना मिठाथे, अच्छा लगथे कि नहीं लगे आप मन ला? अगर खाना होही त जरूर बतइहा, मतलब कइसना बनाथे करके, फिर मैं बता देहूँ। वैसे तो बता चुके हूँ कइसना बनाथे, का करथे तेन। फिर जैसे ही मतलब गढ़ा जही, उतारे के बाद ठंडा जही, मतलब जुड़ा जही, तहाँ फेर बांटब, खाबो। वैसे तो मतलब अइसना हलवा, खीर के चीज ह ठंडे म जाथे, लेकिन बिहान ह जादा ठंड होही, मतलब अभी उतारब चूल्हा ले, तहाँ फेर जुड़ो देबो, तहाँ फेर खाबो, काबर कि जाड़ के दिन हे, त बिहान खाबो त जादा ठंडा जही। एदे दीदी ह डालत हे। एह बढ़िया लसपसा जही। एदे, एहर मतलब रबी फसल धान, हमर घर तो रबी फसल धान नइ बोवन न होय, त एह आखर डांड़ के बड़े दाई घर के आय, तेला ला के कूटे हन, तहाँ कूटे के बाद चाउर ला पिसान पीसिस हे, मामी ला दे रहेन पीस दे करके। संगवारी हो, देख सकत ह, एदे चूरे के बाद किसना दिखत हे हलवा ह। एमा दूध डला हे, शक्कर डला हवे, अउ सामान नी डला हवे, अउ सामान डाले म अउ एखर मिठास अलग रथे। त आप मन जैसे बनइहा त काजू, किशमिश, बादाम, सुहारा, नरियल ला फोर के बढ़िया बारीक, मतलब छोटे-छोटे रोखनी म, मंजनी म मांज लइहा, चूरा कहे जाथे ओखर। तब देखा फिर ओखर मिठास ल फेर। एमा लौंग इलायची भी डाल सकत ह, तुलसी पान वगैरह।